पूरा गाड़ी के सब सामान ल उतारे हे, नहीं तो जैक वैक, तिरपाल हे अंदर में डाले वाला, सीट वीट, वो तो पूरा कंबल पूरा खाली हो गए हे, ते वो पूरा सब तरफ हा। अब लेगा गाड़ी ल धोए। त संगवारी हो, देख सकत हो, वॉशिंग सेंटर में लग गए हमर गाड़ी हा। एती देख सकत हो, एती महेंद्र ऑटो पार्ट्स वॉशिंग सेंटर है सब। त संगवारी हो, एती देख सकत हो, गाड़ी धोवाए के चालू हो गए। अंदर ला धो दिसे है नरेश हा, कैसे नरेश? हाँ भैया। एती बाहर अब धोवाए के चालू हो गए, चकाचक बोन। त संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर ब्लॉग में आप सब झन के स्वागत है संगवारी हो। ब्लॉग चालू होत है मोर घर से। अउ अभी तो हमन देख सकत है, पूरा गाड़ी के सब सामान ल उतारे हे, नहीं तो जैक वैक, तिरपाल हे अंदर में डाले वाला, सीट वीट, वो तो पूरा कंबल अम्बल हे, देख गुटका सुटका लकड़ी वाला। तो कैसे हो? एकर बाल ला फंकवाए बर, हेलो गाइस कहा थे, देखा बाल ला एकर फंकवाए बर लगही। एती मोर डॉन बेटा, एती देख सकत है पानी बाल्टी, एते बर्तन भाड़ा, एती लेगत हे कहत रहा मालकिन हे सब ला। एदे पूरा गिरिस उरिस मारे के। अब गाड़ी ल बतात हूँ संगवारी हो, गाड़ी ल देख सकत है संगवारी हो, पूरा खाली हो गए हे ते वो पूरा सब तरफ हा। अब लेगा गाड़ी ल धोए, एमे ला काहे मेन रोड लेगिहा, मेन रोड से ऐसे लेके बैक करत लेगिहा दुकान मेर महेंद्र भैया के। तो आगे बतात हूँ दुकान मेर जाके संगवारी हो। त संगवारी हो, देख सकत हो, वॉशिंग सेंटर में लग गए हमर गाड़ी हा। एती देख सकत हो, एती महेंद्र ऑटो पार्ट्स वॉशिंग सेंटर है। सब गाड़ी वाड़ी घलो काम होथे, रिपेयरिंग सामान, ऑटो पार्ट्स है, अउ बाकी गाड़ी वाड़ी भी धोथे। देख सकत हो पूरा। कतेक टाइम लागही गाड़ी धोई गा? 1-1.5 घंटा लगही। 1-1.5 घंटा में हो जाही ना? हाँ। ये दे गाड़ी के टंकी संकी फिट करत संगवारी हो, गाड़ी वाड़ी बाइक साइक सब के काम अच्छा से होथे इहाँ। अउ देख सकत हो गाड़ी हमन के टनाटन सब बढ़िया धोवाही का देवा। अब पहली तो पीछे के डाला ल धोही, ते देला बाद हमन ला डाला ल खोले बर लागही नी गा? खोल देथे एती जाली वाली ला। संगवारी हो, एती देख सकत हा, अंदर धोवात हे देवा। अउ देख सकत हो, खलपा खलपन तो नहीं निकलत संगवारी हो, मतलब घसबो हमन, तेकर ला प्राइमर मारबो। इधर धोवात हे, मस्त हे देवा, अंदर भैया धोवात हे। त संगवारी हो, एती देख सकत हा, गाड़ी धोवाए के चालू हो गए। अंदर ला धो दिसे है नरेश हा, कैसे नरेश? हाँ भैया। एती बाहर अब धोवाए के चालू हो गए, चकाचक बोन ना देखत हे दिले भाई, मस्त दिखत नहीं आए। हाँ। देख सकत हा, हमर बड़े भैया घूमे आए हैं चंद्रिका रात्रे ना गा। हाँ। त कैसे? बढ़िया, गाड़ी वाड़ी धोई चला थे। त कब के आए घर? 28 तारीख के रतिया आए ना। रतिया आए। वही सारंगढ़ में छोड़ के आए कदे? अंकल ला भेजे? हाँ। ठीक है, एकरो संगवारी हो, तिहार बार आगे है, अच्छा बात है। कि देख सकत है, निसेनी राखे है जुगाड़ में मन, तो बढ़िया दे शैम्पू घोरे है, बढ़िया दे धोत है, देख सकत। पूरा दे देख सकत है, धोआत है, तब बतात है नहीं देवा। पूरा भी महेंद्र भैया पानी मरई चलत है, ऐसे गांजा में धोई चलत है। संगवारी हो, देख सकत हा, डाला तो बढ़िया धोवा गे हमन के। अब सो के पारी है, ओती ल गाजा मारे के चालू करत है सो ला। लेकिन डाला तो मस्त दिखत है। कहाँ गे रहे गा? डोकरी बला रही। ठीक है। ये तो डालवा इहू साइड धोवा गे संगवारी हो, एक नंबर। एती सामने गाजा मारत है मशीन मना गा। हाँ, ये पे दिल खुश करत है कदेवा। दिवाली में मोर गाड़ी ल गाजा नहीं मार रहिस है, तब मारत है नी गा। संगवारी हो, अब देखा तबाही होत हे गाड़ी हमन, पूरा गाजा मरात हे। पूरा गाजा मार दिस मशीन में, देख सकत हा, मस्त। अब घसी भैया चढ़ के ओदे। त संगवारी हो, देख सकत हा, एक नंबर धोवा गे गाड़ी हमन के, चक्का उक्का ल घलो मस्त धो दे हे, देख सकत हे देवा, मस्त। ये देख सकत हे संगवारी, सब तरफ बढ़िया धोवा गे, एक नंबर। एती हमर बड़े भैया के नाम भी चमकत हे, कीर्तन भाई, देख सकत हे, बढ़िया हे देवा। लोग लइका मन के नाम मन घलो सब ती बढ़िया धोवा गे संगवारी हो, अच्छा धो हे। अरे चेचिस वेचिस ला घलो अच्छा धो हे, देख सकत हे, एक नंबर मस्त। तब लेगत हँव संगवारी हो गाड़ी ल घर मेरा, काहे महूँ नहाहाँ, फिर नाश्ता वास्ता करहाँ। तेकर ले मैं गाड़ी के मतलब कलर वलर जो अंदर ला मारबो तेला लेहे जाबो, नहीं गा? एती नरे देख सकत हे देवा, एकर गाड़ी लगही होते, गाड़ी खड़े ना यार। तब जात हँव संगवारी हो, मन फिर काम के कमी नहीं हमर महेंद्र भैया करा, फिर बाइक में धोए भिड़ के देख सकत हे। अब लेगत हँव गाड़ी ल कते घर मेरा। त संगवारी हो, घर आगे मैं। कुछ कुछ सामान ल देख आंचत हे, चद्दर वद्दर ल, बाकी सीट वीट ल चढ़ाना हे कदे बा। एती गुटखा सुटखा गिरिस डब्बा मन ल। अब मोर लल्ला ह देख सकत हे, बाइक के चाबी ल धर डारे हे ना बेटा। बता, बाइक के चाबी कहाँ हे बेटा? ए दे, हाथ में धरे हे, देख सकत हे। एकर बाल अच्छा बनेच बाढ़ गे हे संगवारी हो, एकर बाल ल कटवाए जाहूँ। अब गाड़ी ते दे खड़ा होगे कदे बा। एकर बाल ल कटवा वटवा के आके, नहा वहा के फिर भड़गा जाहूँ कलर ले हे। त आगे बतात हन संगवारी हो, मैं चाबी ल करके आत हन ना पापा। ओती मोर बिल्लो रानी छोटे खड़े हे, बाइक ह कदे बा। छोटे 2874। अउ का साग रांधे जी? लाल भाजी आलू। लाल भाजी आलू बने? बनत हे। मतलब बनत हे अभी कदे बा। त संगवारी हो, नहा खोर के ते रेडी हो गए कदे बा मैं ह। अउ एती खाना भी निकल गए हे, देख सक, मस्त बने हे लाल भाजी आलू। एती चावल निकले हे कदे बा। एती देख सकत हे एला, कैसे करत हे रे? टीवी ल रोक दे हन, थोकन वीडियो बनात हन त। कैसे पीहू? अच्छा नहीं लगा, टीवी रुक गया था। हैं? ठिबलू तो ओती फलाट पर गए टीवी देखत देखत संगवारी हो। रिमोट चलाए जान डारत हे ना, त मुचमुच मुचमुच हाँसत हे जाना। ये देखत हे रिमोट ला धरे रही, टक टकोला टक टकोला लगात हे। कैसे अम्मट लागथे? ठीक है। खट्टा टमाटर देखो। एक नंबर संगवारी हो। अब खाना वाना खा के मैं देखत हन नरेश ला कॉल करहूँ, का कलर वलर के बारे में, वही ज़्यादा नॉलेज है, प्राइमर कलर वलर लेना है ते। खावा के आगे बतात हन, त भड़गांव जाबो कदे वो कलर वलर लेहे। ब्लॉग में बने रहा संगवारी हो, घर वाला ब्लॉग है, अच्छा लगही आज के ब्लॉग है। सुबह से का करत हन शाम तक, ओला बताबो आप मन ला गाँव। त संगवारी हो, कलर वलर के ले, कलर लेके आगे कदे वो, अउ मोबाइल लेगे नहीं पाए, का बोलथे, भड़गांव कदे वो, अउ एकर लिए ले नहीं पाए। देख, हमर छोटे छोटे मेहमान हे, ये दे दू ठेमा हे, एक ठेमा हे, दे देख सकत हे, थोड़ा बड़े हे, ओमन छोटे छोटे। त इमन के लिए दे लई के लेगे रहे संगवारी हो। त ओकरे नाम से मोबाइल ला नहीं धर रहे, वही तिल भाग गे कदे वो। एती कलर ला देख सकत हे, दे मन कैसे छुअत हे, कैसे मन। ए ब्रश हे संगवारी हो, देख सकत हे, तार वाला ब्रश हे, दे हम मारबो। दे रबड़ पेंट हे, ए हा पेंट हे, हरा कलर 4 किलो के, ए प्राइमर हे 4 किलो के, ए दे ब्रश वरश हे, ए दे ब्रश धोए वाला कारपिन काय कथे ते संगवारी हो, पूरा सब चीज ले आए हन कदे वो। अब सुबह सुबह चलही घसई वसई ना जी पीहू। हाँ। तहूँ धोए लागबे, तोर चुंदी ल फंकवाए लगही बेटी। जाता। अभी नहीं खुले, देख के आए बंद हे। त संगवारी हो, एला रखत हे ते घर कोती कदे वो, लइका मन फेर उपद्रव कर दिही। त संगवारी हो, खाना पीना तो हो गए कदे वो, अब हमन के काम कल के प्रोसेस लग गए हे, जाना था कलर वलर लेके आए हैं, प्राइमर श्राइमर। एती लल्ला मोर, कैसे लल्ला? देख सकत, खाना खा ले कहाथे त नहीं खाथे। खाना खा लेन बेटा। खाना तो हो गए संगवारी हो मोर, अउ सब्जी वही बने रहिस हे दोपहर में, लादी भाजी ते थोड़ा बचे रहिस हे, तो वही में काम चलाए हन। जो भी अब कल देखबो कदे वो, कल के ब्लॉग में ये रही मोर कि बिटिया रानी ल चांपा तक लाने जहाँ, आज जहाँ करके बोलत रहे, तो हमर साला जी हे अजय, ते बोलिस हे कि ले ना ठीक हे कहिस हे, आज नहीं आयस त थोड़ा टाइम हो गया हमन ला संगवारी हो, आज नहीं आयस त कल आधा धूला में अमरा जाहाँ, आधा धूला तैं आ जाबे कहिस हे, त चल ठीक हे, तहूँ अच्छा बोलत हस मैं कहें। तो बाकी तो दे कार्टून चलत हे टीवी लल्ला के हमर, ना बेटा, मोटू पतलू देखत हस, हैं? तो संगवारी हो, मिलथन कल बहुत जल्दी नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो।